پروگرام ٽائيم لائين سان گڏ آئون آهيان اسد ممتاز ريڊ. ناظرين وزيراعظم پاڪستان جناب عمران خان حفيظ شيخ کي آئوٽ ڪرڻ کان پوء هاڻ نئين معاشي ٽيم جوڙڻ جو فيصلو ڪيو آهي ۽ هي هڪ نئين معاشي ٽيم هوندي ان جو سربراهه وزيراعظم پاڪستان پاڻ هوندو جڏهن ته ان جو ڪنوينر شوڪت ترين هوندو. شوڪت ترين اهو آهي جيڪو پيپلز پارٽي جي دور ۾ وزير خزانه هو ۽ هاڻ هڪ دفعو ٻيهر تحريڪ انصاف پيپلز پارٽي جي جيڪا ماضي ۾ ٽيم رهي آهي ان کي نئين سر جوڙڻ جو فيصلو ڪيو آهي. بنيادي سوال اهو آهي ته پاڪستان جي معيشت هن وقت ڪٿي بيٺي آهي، پاڪستان جي معيشت سان ڪهڙا مسئلا آهن ۽ هاڻ جيڪا ٽيم تبديل ٿي آهي يا ٽيم تبديل ٿيندڙ ٿيڻ وڃي ٿي پئي اها معيشت تي ڪيترو اثر انداز ڪندي، معيشت کي پنهنجي پيرن تي بيهارڻ ۾ ڪهڙيون حڪمت عمليون اختيار ڪندي جو معيشت پنهنجي پيرن تي بيهي سگهي. اڄوڪي پروگرام ۾ ان تي ئي ڳالهائينداسون ۽ هن وقت اسان کي پروگرام ۾ جوائن ڪيو آهي ملڪ جي معاشي ماهر جناب ڊاڪٽر شاهد حسن صاحب. شاهد حسن صاحب پروگرام ۾ خوش آمديد. बहुत शुक्रिया आपका। अच्छा डॉक्टर साहब सबसे पहले तो ये बताइए कि हमने देखा कि असद उमर साहब चले गए, फिर हफीज़ शेख आए, फिर हफीज़ शेख साहब चले गए, अब हमाद अजहर हैं और उनके साथ शौकत अजीज़ साहब आ गए हैं। क्या समझ रहे हैं बुनियादी मसले क्या हैं मईशत के कि वो हल नहीं हो रहे और ये टीम तब्दील होने से कुछ फ़र्क पड़ेगा? देखिए ऐसा है कि जो मईशत ख़राब हो रही है, ठीक हो रही तो बहुत बात की बात है, मईशत मज़ीद ख़राब हुई है इस हुकूमत के आने के बाद। अच्छा। और उसकी वजह ये थी कि इन्होंने जो पॉलिसियाँ अपनाई हैं वो ये है कि जो पाकिस्तान के ताकतवर तबके हैं जी, जिनको आप अशराफिया कहते हैं, उनको आप माफिया भी कह सकते हैं जी, और आप उनको कार्टेल भी कह सकते हैं जी, इन्होंने जो अच्छी पॉलिसियाँ बनाई हैं उनके दबाव पर बनाई हैं, उनके प्रेशर पर बनाई हैं या उनको फ़ायदा पहुंचाने के लिए बनाई हैं ताकि वो हुकूमत को सपोर्ट करें। और इसलिए फ़ायदा पहुंचाने के लिए गठजोड़ किया है हुकूमत ने और जो है आपके इदारों ने, जिसमें स्टेट बैंक, FBR और नैब और नेपरा और ओगरा शामिल हैं, और ताकत तबके जिसमें कौमी दौलत लूटने वाले, स्मगलिंग करने वाले, टैक्स चोरी करने वाले, बैंकों से कर्जे माफ़ कराने वाले, इन सब का एक गठजोड़ है। और ये है कि आवाम के ऊपर बोझ डाला जाए और मईशत के ऊपर बोझ डाला जाए और जो इंतखाबी वायदा था उससे 100% इनहराफ कर दिया जाए। मसलन मैं आपसे कर दूँ कि जो तहरीक इंसाफ ने इलेक्शन से चंद हफ्ते पहले जो कुछ कहा था वो ये था कि इख्तदार में आने के 100 दिन के अंदर हम इंसाफ अपनी टैक्सों की पॉलिसी नाफिज कर देंगे, यानी हर किस्म की आमदनी पर टैक्स लगाएंगे। ये वो चीज़ है जो बेनज़ीर भुट्टो शहीद ने कहा था कि हम अब एक गिलास पानी पर भी टैक्स लगाएंगे। वो ये कहते हैं भाई एक पैसा ही टैक्स, लोगों से टैक्स तो लो ना, एक पैसा टैक्स दे दे, ठीक है, तो ये टैक्स नेट में तो आए ना। तो देखा था उसके बाद उनकी हुकूमत को बरतरफ किया गया था इसी बात के ऊपर। अच्छा। लगाने का वायदा किया 100 दिन और ये 5 साल भी नहीं लगाएंगे, एक तो बुनियादी बात ही हो गई। अच्छा। दूसरा ये था कि हमारा मसला है तवानाई का, बिजली का। सर्कुलर डेट 1200 अरब से बढ़ के इनके दौर में 2400 अरब हो गया। बिजली की चोरी हो रही है, लोग बिल नहीं दे रहे, जो इनके इदारे हैं उनमें इसलाह नहीं हो रही, वहाँ पर जो लोग लगाए गए हैं जनरेशन कंपनीज में, डिस्ट्रीब्यूशन कंपनीज में, वो मेरिट पर नहीं आ रहे। वो भी इन्होंने वायदा किया था हंगामी बुनियाद पर करेंगे, अब 2.5 साल हो गया, कुछ भी नहीं किया। तो अगर ये दो इसलाहत कर लेते तो एक साल में पाकिस्तान की मईशत बेहतर हो जाती, लेकिन चूंकि ताकतवर तबके ये नहीं करने दे रहे, काबीना में जो बैठे लोग हैं वो नहीं करने दे रहे, इनकी अपनी पार्टी के मेम्बरान नहीं करने दे रहे, जो दूसरी पार्टी के लोग लाए वो नहीं करने दे रहे, तो इख्तियार बचाने के लिए वो ही कुछ कर रहे हैं कि जो जिससे मईशत सुस्त हो, गुर्बत बढ़े, बेरोज़गारी बढ़े, महंगाई बढ़े, गरीब और अमीर का फ़र्क बढ़े। और बदकिस्मती ये है कि अब मेरे मुल्क में सूरत हाल ये आ गई है कि लोग 5 साल की उम्र तक के बच्चे, उनकी जो डेथ रेट है बहुत ज़्यादा है और दुनिया ये कह रही है कि हमारे बच्चे जो हैं उनका कद के लिहाज से वज़न कम है, कद के लिहाज से वज़न और उम्र के लिहाज से उनका कद कम है, यानी छोटा कद है। बिल्कुल। अब ये लोग, अगर ये हम बड़े फ़ख्र से कहते हैं कि हमारी यंग जनरेशन ज़्यादा है, तो वो एसेट है, एसेट नहीं है। एसेट तो उस वक्त होता जब उनकी सेहत होती अच्छी, उनके पास तालीम होता, उनके पास हाथ में हुनर होता, वो तो आप कर ही नहीं रहे हैं, तो ये तो आपकी लायबिलिटी हो गए। लेकिन डॉक्टर साहब ये वफाकी वुज़रा, वफाकी हुकूमत तो बार बार ये दावा कर रही है कि हमने पहली मरतबा टैक्स जो है वो माजी के मुकाबले में अब बहुत ज़्यादा उन पर हमने पॉलिसीज़ बनाई हैं ताकि जो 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 टैक्स देने के काबिल है वो टैक्स में आ जाए, और इससे पहले तो हुआ ही नहीं। आप कह रहे हैं कि टैक्स से छूट दी जा रही है, वो तो कह रहे हैं कि हम टैक्स लेने की हर मुमकिन कोशिश कर रहे हैं। अब अगर मैं कुछ कहना नहीं चाहता, एक लफ्ज़ कह सकता हूँ कि झूठ बोलते हैं, नंबर एक। नंबर दो कि उनको पता है कि वो झूठ बोल रहे हैं, ये भी मैं बता दूँ, कोई बेवकूफ़ नहीं होता। आप स्टेट बैंक की रिपोर्ट निकाल लें, नंबर एक। आप जो है मिनिस्ट्री ऑफ फाइनेंस की इकोनॉमिक सर्वे निकाल लीजिए और दूसरी रिपोर्टें। इनके दौर में टैक्स और जीडीपी का तनासुब गिरा है। अच्छा। तो टैक्स की चोरी बढ़ी है। इन्होंने एमनेस्टी दी है कि जनाब बड़ी बड़ी बिल्डिंगें बना दी चोरी के पैसे से, तो 1.5% उसको दे दे, वो माफ हो गया। आपकी तनख्वाह में तो 25% कटता है, चोरों ने जो बिल्डिंगें बनाई है उसमें 1.5% है। तो अब सवाल ये पैदा हो रहा है कि ये तो अगर आप पिछले साल को देखें तो टैक्सों का टारगेट था 5,550 अरब रुपया, हुकूमत ने खुद रखा था ये। इस साल का टारगेट है 4,963। तो कभी आपने दुनिया में सुना है कि टारगेट भी गिराए जाते हैं? तो डॉक्टर साहब कोविड, वो कह रहे हैं कि कोविड की वजह से इकोनॉमी जो है वो दरम वरम हो गई है, हिल गई है कोविड की वजह से। तो कोविड असरअंदाज हुआ है? कोविड से हमें बहुत फ़ायदा भी पहुंचा है, अल्लाह का शुक्र करना चाहिए। कोविड के बाद अमेरिका ने हमें IMF ने 1.4 अरब डॉलर का कर्जा दे दिया। तेल की कीमतें आलमी मंडी में कम हो गई, जिसका फ़ायदा हमने आवाम को नहीं पहुंचाया। दो, तीसरा ये था कि जो G20 ममालिक हैं जिनसे हमने कर्जे लिए हैं, उन्होंने ये कहा कि जी आपके हालात ख़राब है तो अभी अपने आप कर्जे वापस ना करें, बाद में कर लेंगे। तो हमें तो उसके बाद बहुत फ़ायदा पहुंचा है। और मैं आपको बता दूँ ट्रांसपेरेंसी इंटरनेशनल क्या कह रहा है, उसके अगर आप इजाज़त दें तो मैं बता दूं। जी डॉक्टर साहब। ट्रांसपेरेंसी इंटरनेशनल ये कह रहा है कि जिन लोगों के हाथ में इख्तियार है, जिनके पास मुल्क के ख़जाने की कुंजी है, उन्होंने कोविड-19 के दरमियान भी अपने मुफाद में फैसले किए जो कोविड के मुतासरीन थे उनके मुफाद में नहीं किए। ये लिखा हुआ है रिपोर्ट में। अब आप मिसाल आपको दे दूं जी, स्टेट बैंक ऑफ पाकिस्तान के गवर्नर ने अभी ये कहा कि कोविड के दौरान मार्च से जून 2020 तक जी कोविड के दौरान हमने शरह सूद में इतनी कमी की जितनी दुनिया के किसी मुल्क ने नहीं की। जी तो बिल्कुल। सवाल ये है कि जब आपका नुकसान कम हुआ, अल्हम्दुलिल्लाह, भारत का ज़्यादा हुआ, यूरोप का ज़्यादा हुआ, हमारा तो कम हुआ, आपने सबसे ज़्यादा कमी क्यों की? उसकी वजह मैं आपको बता दूं। इस मुल्क में 70,000 बोरोअर्स हैं, 70,000 जी। उनको जो मुनाफे की जो कर्जा पे सूद देते थे वो आधा रह गया। और इसके मुकाबले में जो मैं बड़ी अहम बात मैं आपको बता रहा हूँ, अवाम के इंटरेस्ट में है कि 2 करोड़ लोग हैं जिन्होंने बैंकों में बचत खाते में रखा हुआ है, 2 करोड़ लोग। जी जी। 7,000 अरब रुपये है उनका। तो स्टेट बैंक के गवर्नर ने सर्कुलर इशू किए हैं मार्च से जून 2002 तक। उसमें ये फरवरी में आप ले लें 2020 में, तो इनको शरह मुनाफा मिल रहा था 11.25%, 1 लाख पे 11,000 रुपये। इस हुकूमत ने, स्टेट बैंक ने उसको 11.25 से कम करके 5.5 कर दिया। जी बिल्कुल। तो 700 अरब रुपया उन्होंने खातेदारों से को कम कर दिया है। हालांकि खाते हैं नफ़ा और नुकसान में शिरकत, ये इंटरेस्ट रेट से उसका ताल्लुक ही नहीं था। तो स्टेट बैंक ने जो सर्कुलर इशू किए हैं, मैं आपको रिकॉर्ड में बता रहा हूँ, बैंकिंग ऑर्डिनेंस की शिक है 2640A, उसकी स्टेट बैंक के गवर्नर ने खुल्लम खुल्ला खिलाफ वर्जी की है। 26A banking companies ordinance, ये इनको अख्तियार ही नहीं था करने का, जो इन्होंने 2 करोड़ लोगों को कुचला। नंबर 2, आईन पाकिस्तान की शिक 3 की खिलाफ वर्जी की है, 3, उसमें ये लिखा कि लोगों का एहतसाब एक्सप्लाइटेशन नहीं करेंगे। और स्टेट बैंक की रिपोर्ट में ये लिखा है कि अगर अफरात ज़र से कम मुनाफा मिलेगा तो ये मनफी मुनाफा होगा, इसको एक्सप्लाइटेशन कहेंगे। अब आपको पता है कि जो अफरात ज़र है वो है 9.1% और हम खातेदारों को दे रहे हैं 5.5%, जो पहले 11.25 था। तकरीबन तो 5.5 तकरीबन हाफ जो हमने उनका ले लिया। तो इन्होंने कानून तोड़कर और कानून बनाकर अवाम को कुचला है, डिपॉजिटर को कुचला है, ताकतवर तबकों को, अशराफिया को, कौमी दौलत लूटने वालों को फ़ायदा पहुंचाया है, कानून तोड़ा है। मैं खुल्लम खुल्ला बता रहा हूँ। अब आपने हुकूमत की तब्दीली की बात की, वज़ीर ख़जाना की, अगर आप, मैं तो उसका भी आपको एक बात बता दूँ। उसके अंदर ये है कि ये शौकत तरीन साहब जो हैं वो पहले वज़ीर, किसी ज़माने में वज़ीर ख़जाना थे, आपको याद होगा। जी जी बिल्कुल, पीपल्स पार्टी यूसुफ रज़ा गिलानी साहब के दौर में। हाँ जी, उन्होंने बैंकिंग, ये जो हमारा फ्रेंड्स ऑफ पाकिस्तान ग्रुप था, उसके साथ जो कौम को दिया, ये पाकिस्तान की तारीख का बहुत बड़ा धोखा दिया उन्होंने कौम को। 1 दर्जन दफ़े से ज़्यादा दिया। और ये मैं मुख्तलिफ 1 दर्जन से दफ़े से ज़्यादा टेलीविज़न पर कह चुका हूँ, अखबार में लिख चुका हूँ। मेरी किताब है जो है पाकिस्तान अमेरिका दहशत गर्दी और सियासत और मईशत। इन्होंने धोखा दिया कौम को, झूठ बोलते रहे। उसके बाद हम उनके जो वज़ीर ख़ारजा थे, बाद में उन्होंने कहा जी उनको गलत फहमी हो गई थी और शौकत तरीन की गलती मान ली। मगर ये पाकिस्तान की तारीख का एक बहुत बड़ा धोखा था, ये रिकॉर्ड पर है, नंबर 1। नंबर 2 ये कि उनकी एक बैंक थी हबीब बैंक में, ये सदर बने थे, आपको याद। जी। मैं आपको एक रिकॉर्ड पे जुमला बता रहा हूँ। 1947 से जब तक ये सदर बने, हबीब बैंक ने कभी नुकसान नहीं दिखाया, हमेशा प्रॉफिट में रहा। 3 साल के बाद इनके हटने के बाद हबीब बैंक ने कभी नुकसान नहीं दिखाया। इनके दौर में जो है 1998 में 14 अरब रुपए का नुकसान दिखाया गया था। ना माजी में कभी नुकसान, ना उसके बाद। इन्होंने 14 अरब का नुकसान हबीब बैंक में दिखाया, ये रिकॉर्ड पर है, बैलेंस शीट में मौजूद है। अच्छा डॉक्टर साहब, आप जो मंजर कशी कर रहे हैं, आप जो फिगर बता रहे हैं हमें, इस तमाम तर सूरत हाल में अगर नई टीम आएगी भी, नई टीम जो वज़ीर-ए-आज़म साहब ने अभी तो बना ली है, उसका कोई फ़ायदा होगा इस सूरत हाल में? वो कुछ काम कर पाएगी जो टारगेट वो बना रहे हैं, जो आवाम को बता रहे हैं कि अब मैशत बेहतरी की तरफ जा रही है, वाकई उनके आने से कुछ बेहतरी होगी या इस तरह के माहौल में कोई भी टीम आए हालात वैसे के वैसे ही रहेंगे? बिल्कुल, आपने दूसरी बात बिल्कुल सही कही है। मैं आपको जो कुछ अभी प्रेडिक्शन दे देता हूँ अपनी। इस हुकूमत का जब 5 साल पूरे होंगे, ये नई टीम जो आ रही है जो भी, तो इनकी जो औसत शरह नमू होगी, ग्रोथ रेट, वो उससे कम होगी जो इनको विरसे में मिली थी 2018 में। कोई आदमी डिनाई नहीं कर सकता, इनको भी पता है। इनको जो अफरात की शरह विरसे में मिली थी, जो मुस्लिम लीग नून ने छोड़ी थी, उसके बाद जो है इनके 5 साल दौर में अफरात ज़र उससे ज्यादा रहेगा। इन्होंने जो करंट अकाउंट डेफिसिट को सरप्लस लाने का बहुत बड़ा दावा किया था कि जी हमें इतना बड़ा मिला। पहले मैं आपको बता दूं, पाकिस्तान की तारीख में सबसे बड़ा करंट अकाउंट डेफिसिट जो विरसे में मिला था, वो मिला था ज़रदारी गिलानी हुकूमत को। वो 8.2%। क्या आप इकोनॉमिक सर्वे निकाल लें इस हुकूमत के दौर में सबसे बड़ा करंट अकाउंट डेफिसिट जो था जरदारी गिलानी को मिला। उन्होंने रोना गाने करने के बजाय 3 साल के अंदर वो प्लस में ले आए थे। ठीक है, इस हुकूमत को 6.2% मिला है और ये रोते चले जा रहे हैं, रोते चले जा रहे हैं, रोते चले जा रहे हैं। तो डॉक्टर साहब, आप कह रहे हैं कि मुआशी हवाले से जितना मुल्क हिल चुका था यूसुफ रजा गिलानी के दौर में, वो आज उससे कहीं बेहतर है और उन्होंने काम करके दिखाया माजी की हुकूमतों ने। नहीं, देखिए ना, मैं आपको एक बात बता दूं, अगर आज अभी 4 अप्रैल आ रही, उसकी मैं कॉन्टेक्स्ट में आपको बता रहा हूँ। जुल्फ़िकार अली भुट्टो शहीद को जब हुकूमत मिली थी, आधा मुल्क टूट चुका था। ठीक है, हमारे कैदी जेल में थे, मईशत की हालत ख़राब थी, वेस्ट पाकिस्तान जो है वो अक्सर रह गया था। आपने हम तो थे, आपने नहीं, मगर हिस्ट्री निकाल के पढ़ी है। कभी जुल्फ़िकार अली भुट्टो शहीद ने काम करना शुरू किया था या रोना गाना शुरू किया था कि जी आधा मुल्क टूट गया जी, ये तो जो है हमारे कैदी जेल में, हम क्या करें? उन्होंने अगले दिन से काम करना शुरू कर दिया। जौहरी प्रोग्राम की भी बुनियाद रख दी, पाकिस्तान स्टील की भी रख दी, सरबरा इस्लामी उम्मा की कॉन्फ्रेंस भी बुला ली, बैंकों को नेशनलाइज भी कर लिया जो कामयाब था, इस्लाहात भी लेकर आ गए। तो काम करने का होता है ना, उन्होंने रोना गाना तो नहीं किया। हालांकि डॉक्टर साहब, अब जो हालात हैं, अब फौरी तौर पे क्या करना चाहिए हुक्मरानों को, स्पेशली जो मुआशी टीम है उसको क्या इकदाम लेने चाहिए कि मैशत कम अज़ कम बेहतरी की तरफ ना आए तो ये जो डेफिसिट है ये तो कम हो? नहीं, देखिए, मैं आपको दोबारा बता दूं कि इन्होंने इंतखाबात से पहले जो 10 नुकाती हिकमत अमली दी थी, जिसकी बुनियाद पर इनको वोट मिले हैं, उसके सिर्फ 2 नुकात पर अमल कर लें। तो पाकिस्तान की तेज़ रफ्तार तरक्की को दुनिया की कोई ताकत रोक नहीं सकती। बिजली के नर्ख कम होंगे, गैस के नर्ख कम होंगे, रोज़गार के ज़्यादा मवाक़े मयस्सर आएंगे, कर्ज़ों का हजम कम होगा, महंगाई कम होगी और हमारी बरामदात बढ़ेंगी। हमारी तो इसकी के दौर में तो बरामदात नहीं बढ़ रही हैं, जो कुछ बढ़ी हैं वो रेमिटेंसेस बढ़ी हैं। रेमिटेंसेस क्यों बढ़ी हैं? कि जो हमारे बाहर भाई हैं वो पाकिस्तान जब आया करते थे तो कैश लेकर आते थे, अब वो ट्रैवलिंग बंद हो गई, वो बैंक के थ्रू भेज रहे हैं। तो पाकिस्तान में पहले कभी नहीं हुआ, इस हुकूमत के दौर में हुआ, पहले नहीं हुआ कि बरामदात ज़्यादा होती थी, रेमिटेंसेस कम होती थी। हमेशा बरामदात ज़्यादा, रेमिटेंसेस कम। आज हमारी रेमिटेंसेस 28 अरब डॉलर हैं और अब आपकी बरामदात 25 अरब डॉलर है। तो बरामदात से जॉब मिलता है, रेमिटेंस से थोड़ी मिलता है। ये तो बाद में कम भी हो जाएंगी। तो ये पॉलिसी बिल्कुल सही। बहुत इनका जो बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया डॉक्टर शाहिद हसन साहब। नाज़रीन, अव्हां डॉक्टर शाहिद हसन साहब जो तजियो ॿुधो मुआशी हवाले सां, उन्हनि जो चवणु आहे त हुकूमत जेके इलेक्शन खां पहिरियां वाइदा कया त बिजली जूं क़ीमतूं घटि थींदियूं, रोज़गार मिलंदो, उहे हिकु 10 पॉइंट एजेंडा आहे, उन ते सिर्फ़ु 2 पॉइंट एजेंडा ते कमु कयो पियो वञे। 8 पॉइंट एजेंडा जेके आहिनि उहे हुकूमत खां या त विसरी वयूं आहिनि या हाणे उहे उन ते कमु नथा करणु चाहिनि। हाणे ॾिसणो इहो आहे त मुल्क वज़ीर आज़म साहिब जेका नई मुआशी टीम जोड़ी आहे, उहा हिन हालतुनि में मैशत खे पंहिंजे पेरनि ते कीअं बीहारे सघंदी, इहो वॾो चैलेंज आहे वज़ीर आज़म लाइ ऐं मुआशी टीम लाइ। ॾिसंदा उहो केतिरे ताईं कामयाबु था थियनि। प्रोग्राम हिते वक़्तु थियो आहे नंढी साई जो, साई खां पोइ प्रोग्राम ॿीहर हाज़िर थींदासीं। नाज़रीन, प्रोग्राम हिकु दफ़ो ॿीहर अव्हांखे भलीकार। معاشي حوالي سان ملڪ جي جيڪا صورتحال آهي ان تي اسان تفصيلي جائزو ورتوسين، تفصيلي تجزيو ورتوسين ڊاڪٽر شاهد حسن صاحب سان ۽ ان جيڪا ملڪ ۾ نه صرف هن وقت جيڪي ماضي ۾ به رهيون آهن حڪومتون انهن جون پاليسيون بيان ڪيون ۽ هن حڪومت لاء جيڪو ٽارگيٽ آهي ان کي بيان ڪيو. اسان ڏسون ٿا پيا ته ملڪ لاء ملڪ جي معيشت لاء ڪرنگهي جي حيثيت رکندڙ اينگرو ايڪانامي کي به نه صرف مسلسل نظر انداز ڪيو پيو وڃي بلڪه هاڻ ته ان حد تائين ڳالهه پهچي آهي ته گذريل نون مهينن ۾ 3 خرب روپين جي ڪڻڪ، کنڊ ۽ ڪپهه جيڪا آهي اها ٻاهران گهرائي وئي آهي. هاڻ ان طرح جا جڏهن فيصلا ٿيندا، ان طرح جا جڏهن پاليسيون جوڙيون وينديون ته مقامي سطح تي جيڪو اسان جو آبادگار آهي ۽ جيڪا اسان جي ايڪانامي آهي اينگرو ايڪانامي ان تي ڪيترا اثر انداز ٿيندا، اها ڪٿي وڃي بيهندي ۽ پروگرام جي هن حصي ۾ ان تي ڳالهائينداسون. هن وقت اسان کي پروگرام ۾ جوائن ڪيو آهي ملڪ جي نالي واري آبادگار ۽ خاص ڪري اينگرو ايڪانامي تي گرفت رکندڙ سيد محمود نواز شاهه صاحب. محمود نواز شاهه صاحب پروگرام ۾ خوش آمديد. توهان جي مهرباني سائين. اچا شاهه صاحب ٻڌائجو ته هاڻ هي جيڪو اسان وٽ جيڪي فگر اچن پيون ته گذريل نون مهينن ۾ 3 خرب روپين جي ڪڻڪ، کنڊ ۽ ڪپهه جيڪا آهي اها حڪومت ٻاهران گهرائي آهي ته جيڪا اسان جي مقامي مارڪيٽ آهي ان جا هن تي ڪهڙا اثر پوندا، آبادگار جي جيڪا زندگي آهي ان تي ڪيترا اثر پوندا ۽ هاري ڪٿي وڃي بيهندو؟ سائين توهان جي مهرباني. اسان ٻه ٽي ڳالهيون جيڪي آهن سي 4-5 سالن کان چئون پيا. سڀني کان پهرين ڳالهه جيڪي حڪومت جا پنهنجا انگ اکر اچن ٿا پوين 15 سالن جا توهان ڏسندؤ ته زراعت ۾ جيڪا گروٿ ريٽ آهي سو ڊڪلائن پئي ڪري، هڪڙي هيٺ پئي وڃي پهرين ڳالهه. ٻئي نمبر تي ڪجهه موسمي اشوز آهن، ٽئين نمبر تي ڪجهه پاليسيز جا اشوز آهن. هاڻ اهي ٻئي ٽئي شيون جڏهن پاڻ ۾ ڳنڍيون آهن ته انهن جا جيڪي اثرات اهي ئي آهن جيڪي توهان ۽ اسين ڏسون پيا. سو پهريون ڪمينٽ آهي موسمي اثرات جي باري ۾. توهان ڏسو ته هي رڳو پاڪستان ۾ فنومينا ڪونهي پر بين الاقوامي طور تي ايون اقوام متحده ۽ اهي سڀ ادارا هاڻ چون پيا ته زراعت تي ڪلائميٽ چينج جو معنيٰ جيڪي موسمي تبديليون آهن گرم موسم ٿيڻ جو ۽ انهي سان گڏ وري وڌيڪ مينهن پوڻ جو، ٽئين نمبر تي وڌيڪ سرد موسم ٿيڻ جو. انهن ٽنهي شين جا جيڪي اثرات آهن تمام گهڻا زراعت تي جيڪي آهن سي پون پيا ۽ اسان انهن کي اپروپريٽلي سمجهي ۽ ڪيپچر نه پيا ڪري سگهون ته انهن کي منهن ڪيئن ڏجي ۽ چينجنگ موسم جو جيترو گهڻي ۾ گهڻو اثر ڦٽي ۽ ڪپاهه تي ٿيو آهي انهي کي پوين ڇهن ستن سالن کان ڪير هينڊل ڪرڻ جي ٽيڪل ڪرڻ جي ڪا به ڪوشش ڪري ڪونه پيو. ۽ توهان ڏسو ته 14 ملين بيل کان اسين هن سال ڇهه ست جي وچ ۾ اچي بيهي رهيا آهيون. ساڳي وقت هاڻ اچي وياسين پاليسي تي. توهان ڳالهه ڪئي ڪڻڪ جي. ڏسو پوئين سال اسان توهان ۽ اها ڳالهه ريز ڪئي ته 35 رپيا ڪلو زميندارن وڪي ۽ اها ساڳي اٽو جيڪو آهي سو 60 65 رپئي ۾ به ملڻ جيڪو آهي سو مشڪل ٿو ٿيو وڃي. اچو هن سال تي اپريل جي چوٿين تاريخ ٿي وئي آهي. هن پنهنجي صوبي ۾ اتر کان اولهه تي هارويسٽنگ هلي پئي. 30 کان 40% ڪڻڪون نڪري ويون هليون آهن، اڃا تائين خريداري مراڪز جيڪي آهن سي ڪونه کليا آهن ته جي اگر قيمت بهتر ڪرڻ جو اسان خراج تحسين به ڏني حڪومت سنڌ کي اهي اثر گروور تائين جي پهچندا ڪونه ۽ اهي سترهين، ارڙهين سئين ۽ سورهين سئين ۾ پنهنجي ڪڻڪ وڪڻي ڇڏيندو، وري ري انويسٽ انهن معاملن ۾ ڪيئن ڪندو ته انهن شين جو فائدو توهان کي ڏسڻ ۾ نه ايندو. شاهه صاحب ان تي ته اسان تفصيلي ڳالهائينداسون، منهنجو هڪڙو ننڍو اتي ئي اوهان کي معذرت سان اوهان جي قطع ڪلامي معافي، ڪڻڪ جيتري اسان وٽ لهي ٿي پئي، اسان جي گهرج به اسان جي گهرج کان وڌيڪ ٿي لهي ڪڻڪ، پوء آخر ڪهڙا سبب آهن جو اسان ڪڻڪ ٻاهران امپورٽ ڪيون ٿا پيا، اسان جي پنهنجي ڪڻڪ هجڻ جي باوجود، آخر مسئلو ڪٿي آهي اهو؟ سائين ڪڻڪ ۾ ته ٻه ٽي مسئلا پيا ٿين پوين سالن کان جڏهن کان بين الاقوامي بازار ۾ تيزي آئي آهي اسان بار بار ڳالهه چئون ٿا ته 2019 مارچ ۽ اپريل ۾ حڪومت سنڌ ڪلو هڪڙو ڪون خريد ڪيو هو تڏهن اسان پريس ڪانفرنس ڪئي هئي ۽ اسان اهو گوش گذار ڪرايو هو ته ڇو ته رپئي ڊي ويليو ڪيو آهي ۽ ڇو ته بين الاقوامي مارڪيٽ ۾ ٿوري تيزي آئي آهي ۽ جي حڪومت پاڻ وٽ بفر اسٽاڪ سٺي تعداد ۾ نه رکندي ته ٿي سگهي ٿو اهو بحران جيڪو آهي سو پيدا ٿئي. سائين مڊل مين ڇا ٿو ڪري؟ مڊل مين تمام گهڻي خريداري ٿو ڪري. حڪومت ان ۾ پارٽ ڪيئن پئي پلي ڪري؟ حڪومت ان ۾ ائين پئي پارٽ پلي ڪري خريداري نه ڪري. ڄاڻي واڻي ڪوشش ڪري ته بازار جيڪا آهي سا ڀلي اڃا هيٺ وڃي، ڀلي اڃا مڊل مين جيڪو آهي سو ڪڻڪ وٺي، پوء مڊل مين اهي 26 لک ٽن اسان ته ڪونه چيو سنڌ ۾ ۽ پاڪستان ۾ 26 لک ملين 26 لک ٽن پيدا ٿي آهي، اهو ته 26 ملين ٽن جي وفاقي سرڪار به ان جي تصديق ڪئي. ۽ صوبائي سرڪار به تصديق ڪئي ته سنڌ ۾ اوتري جيڪا آهي سا ڪڻڪ ٿي. اسان جو ان ۾ خدشو اهو آهي ته اها مڊل مين ڪڻڪ ورتي ۽ اها ڪڻڪ اسمگل ٿي، وفاقي سرڪار وري مهانگي ڪڻڪ جيڪا آهي سا امپورٽ ڪئي ان کي بيلنس آئوٽ ڪرڻ جي لاء ۽ اها بيلنس آئوٽ نه ڪري سگهي. اهو جيستائين پورو سائيڪل کي جيسين ٽوڙبو نه، اسان ته هن سال به سرڪار کي رڪمينڊ ڪيو ته جي اگر ڪڻڪ جي بازار ۾ ايڏي تيزي آهي ته ائين ڇو ڪونهي ته حڪومت پاڻ ڪڻڪ خريد ڪري ۽ جي وافر مقدار ۾ رهجي به وڃي ته ان کي ايڪسپورٽ ڪري ۽ ان مان ناڻو ڪمائي ته جيئن مڊل مين وٺي ان مان ڪو فائدو نه وٺي. انهي شيء کي جيستائين اسان ان سائيڪل کي نه ٽوڙينداسين تيستائين اٽو، ڪڻڪ انهي جي انهي مان فائدو وٺندا رهندا. شاهه صاحب اوهان اهو پيا چوڻ چاهيو ته مڊل مين ايڏو طاقتور آهي، ايڏو پاورفل آهي جو حڪومت هاڻ ان جي سامهون بيوس آهي ۽ هو جيئن وڻيس ٿو تيئن ڪري پنهنجي پنهنجي منافعي لاء هو حڪومتن کان به مٿان ٿي ۽ سوچي ٿو پيو ۽ وري پوء ان تي عمل به ڪري ڏيکاري ٿو. پويان ٻه سالن ۾ جيڪا صورتحال ٿئي پئي اهو رڳو ڪڻڪ سان ڪونه پيو ٿئي، اها ساڳي شيء توهان ڏسو کنڊ سان به ٿئي پئي. بلڪل کنڊ سان ۽ اها شيء جيڪا ايون ايون ٽماٽر سان بصر سان ايون ٽماٽر سان بصر سان اسان به ڪجهه مهينا اڳ ۾ ڏٺوسين ته اسان وٽ ٽماٽر تمام وڏي مقدار ۾ لٿو پيو پر حڪومت حڪمران جيڪي آهن انهن ايران کان ٽماٽر گهرايو ۽ مقامي جيڪي آبادگار اهي احتجاج پيا ڪن. سائين ڏسو ٽماٽي ۽ بصر سان ته وري هڪ ته سنڌ ۾ اسان جو زراعت ۾ 22 23% هجي پر اهي ٻه ڪموڊٽيز جيڪي آهن انهن ۾ اسان جو 45 50% حصو آهي پوري پاڪستان ۾ جيڪا اسين پروڊيوس ڪريون ٿا ۽ اسان جي کاڌ خوراڪ جي حساب سان توهان کي اسان کي خبر آهي اسين صبح کان شام تائين اهو اسان جي نيرن هجي يا اسان جي رات جي ماني هجي ان ۾ بصر ۽ ٽماٽو ضرور هوندو آهي ان ۾ ويڌن ڇا ٿيو؟ بصر ۾ توهان ڏسو اسان جو بصر لهڻ شروع ٿيو ته ان جي امپورٽ به بند نه ڪئي وئي ان جي ايڪسپورٽ تي قدغن لڳو ويو ڪيو ويو ۽ اهو ميڪ شور ڪيو ويو ته هتي جو آبادگار جيڪو آهي سو اهو نقصان ۾ وڃي ۽ پوء توهان ڏسو ته 10 رپيا ڪلو بصر وٺڻ واري ڪا پهر ڪونه هئي ته مون کي ٻڌايو ايڪسپورٽ جو خسارو اهو وڌندو ڪونه اهو ايڪسپورٽ ۽ امپورٽ جو ته گهٽبو ڇا توهان ايڪسپورٽ به بند ڪري ڇڏي توهان امپورٽ به ڪندا پيا وڃو ۽ هتي جي لوڪل زميندار کي به ان ۾ فائدو نه پيا وٺڻ ڏيو، پاڻ به فائدو ڪونه پيا ڏيو، ڪووڊ هجي يا برساتون پهلون هجن يا ڪرائسز هجي ان ۾ زراعت کي ته ڪنهن حساب سان ڪو توهان فائدو ڪونه ڏنو آهي بلڪه ڇا ٿيو آهي جو پوين ٻن مهينن ۾ ڊي اي پي جي ٻوري جيڪا 3800 رپئي جي اها 5500 جي ٿي وئي هلي آهي جيئن پاڻ اڄ ڳالهايون پيا ته ان حساب سان توهان ڪندو ته مون کي توهان جواب ڏيو ته ان جو نتيجو علاوه ان جي توهان جي پروڊڪشن گهٽ ٿئي ان جي علاوه ته توهان امپورٽ کي انڪريج ڪريو ۽ مڊل مين کي انڪريج ڪريو ته ان جو فائدو ان جو توهان کي نقصان ته هن وقت اهي سڀ شيون ڏسڻ ۾ هاڻ جيڪي اچن پيون هاڻ اسين ته ڪونه ٿا چئون هاڻ ته ڪامرس به چوي پيو منسٽري آف ڪامرس ته اسان جو جيڪو ٽريڊ جو خسارو آهي اهو وڌي ئي ان ڪري پيو ڇو ته اسين زرعي جنسون جيڪي اسان پوين ڏهن 15 سالن ۾ ايڪسپورٽبل سرپلسز هئا اهي اسان امپورٽ جي ان تي پهچي ويا آهيون انهيء ڳالهه جي ته اسان ميجر امپورٽس هاڻ جيڪو آهي سو اسين ڪريون پيا انهن شين جون. پوء شاهه صاحب ڇا ڪرڻ گهرجي؟ ڇا هاڻ مڪمل طور تي هي جيڪي 3 کرب روپين جي جيڪي جنس هنن ورتيون آهن، ڪڻڪ آهي، کنڊ آهي، ڪپهه آهي، ان کي مڪمل طور تي امپورٽ جي پابندي لڳائي وڃي؟ ڪهڙا اسٽيپ کڻڻ گهرجن ته اسان جي جيڪا ايڪانامي آهي اها بهتر ٿي سگهي، پنهنجي پيرن تي بيهي سگهي ۽ ملڪ جي معيشت ۾ پنهنجو ڪردار ادا ڪري سگهي؟ ڏسو هڪڙي ڳالهه ته ظاهر ٿي وئي ته نه اسان ڪنزيومر کي پروٽيڪٽ ڪري سگهيا آهيون نه ئي اسان گروئر کي پروٽيڪٽ ڪري سگهيا آهيون. اسان صرف منافعي خورن کي ئي پروٽيڪٽ ڪيو آهي هيستائين. هاڻ ضرورت هڪڙي جيڪا اسان فقدان تمام گهڻو ڏٺو آهي ته ايٽينٿ امينڊمينٽ کان پوء زراعت آبويسلي صوبي جو شعبو ٿي ويو هليو آهي پر صوبي ۽ وفاق جي پاليسيء ۽ ان جي ٺاهڻ ۾ ڪوآرڊينيشن ۾ تمام وڏو مسئلو آهي. وفاق پنهنجا قدم پيو کڻي، صوبو پنهنجا قدم پيو کڻي، جنهن جي ڪري ڦري گري نقصان جيڪو آهي سو زراعت کي ۽ هن ملڪ کي پئي پيو. اسان اها بار بار گذارش ڪئي آهي ته تمام گهڻي ضرورت آهي ته هن ملڪ جي خاطر گڏجي ويهو ۽ جيڪي مسئلا ٻن سالن ۾ ٿيا آهن انهن تي ڳالهايو. ڏسو هي جن شين جي باري ۾ توهان ۽ اسين اڄ ڳالهايون پيا مون کي ڪا هڪڙي ميٽنگ ٻڌايو جيڪا وفاق ۾ يا صوبي ۾ اڄ ٿي هجي انفارچونيٽلي ڪانه ٿي آهي. جي اها نه ٿيندي ۽ اسان ني جرڪ ۽ ايڊهاڪ فيصلا ڪنداسين ڊي ٽو ڊي بيسس تي ۽ ڪوشش ڪنداسين يا امپورٽ سان ڪور ڪرڻ جي ته اهو دنيا ۾ ان جا ايگزامپلز موجود آهن ته اهي نه ئي ان سان توهان اها پورت ڪري سگهندو نه ئي هن ملڪ ۾ انهيء قسم جو ڪو پئسو آهي ۽ توهان جي زراعت اڃا پوئتي ويندي. پوء ايندڙ ڏينهن ۾ اوهان ڪٿي ٿا ڏسو شاهه صاحب اگر سلسلو ائين جو ائين رهيو وفاق ۽ حڪومت جي وچ ۾ وفاق ۽ صوبن جي وچ ۾ اختلاف پنهنجي جاء تي. پر هي ڪي معاملا آهن اهي اگر سيٽل نه ٿيندا ته پوء هاري ۽ آبادگار وڃي ڪٿي بيهندو؟ سائين هاري ۽ آبادگار جو توهان ڏسو ته اهو ته الله جو شڪر ٿيو جو کنڊ ۾ انهن اسپيڪوليشن ڪئي ڇا ٿا ڪن ڪي ٿا ڪن هو ڄاڻ انهن جو ڪم ڄاڻي پر ڪمند جو ريٽ ٺيڪ رهيو الله جي شڪر سان سارين جو فصل ٺيڪ رهيو باقي ته جيڪي فصل هئا اهي ڦٽيون هجن يا اڄ توهان ڪڻڪ ڏسو انهي ۾ جيڪي ميجر اسان جي پروڊڪشن ۽ وري ٽماٽو ۽ بصر پويان 8 کان 9 مهينن جو اگر اسان جائزو وٺون ٿا ته ان طرف ڪا به صورتحال سٺي ڪانه پئي ڏسڻ ۾ اچي ايون دو اسان وٽ پاڻي جي صورتحال پوئين سال ٺيڪ هئي ته انهن شين کي جيسين اسان اپروپريٽلي پنهنجي پلاننگ ۾ نه آڻينداسين ڪو فيوچر جو پنجن ستن سالن جو ڏهن سالن جو لانگ ٽرم پروگرام نه ٺاهينداسين تيستائين زراعت اسان جي جيئن پوئتي ويندل ڏسڻ ۾ اچي پئي اها ائين پوئتي ئي پئي ويندي. وڏي وڏي مهرباني وڏي مهرباني محمود نواز شاهه صاحب اوهان اسان کي هڪ اسان جي ايگرو ايڪانامي آهي ان تي تفصيلي ٻڌايو ته جيستائين جيستائين حڪمران جيڪي آهن ان کي ان کي ترجيحي بنيادن تي ان جي حوالي سان فيصلا نه ڪندا تيستائين مسئلا حل نه ٿيندا ۽ هي هڪ ڪڻڪ آهي ڪپهه آهي يا کنڊ آهي اها اسان جي پيداوار آهي ۽ ان جيڪو امپورٽ ڪيو پيو وڃي انهن ئي ٽنهن جنسن کي خاص ڪري گذريل نون مهينن ۾ 3 خرب روپين جي هڪ امپورٽ ٿي آهي ان جا تمام منفي اثر پوندا ۽ پيا به آهن ننڍي آبادگار تي ۽ هاري تي ان جا حڪمرانن کي ان حوالي سان سوچڻ ان حوالي سان سوچڻ گهرجي. هاڻي هڪڙي ٻئي اشو ڏانهن وڌون ٿا پيا ۽ اهو تمام اهم اشو آهي اهو آهي بنيادي طور تي اها رپورٽ ورلڊ اڪانامڪ فورم جي جيڪا گلوبل جينڊر گيپ جيڪو 2021 آهي ان تي انهن شايع ڪئي آهي ان ۾ انهن پاڪستان کي دنيا جي 156 ملڪن مان 153 تي ڄاڻايو آهي ته اتي پاڪستان جهڙي سماج ۾ هاڻ صنفي اڻ برابري جيڪا آهي اها وڌندي پئي وڃي. پاڪستان صنفي اڻ برابري جي حوالي سان صرف عراق کان، يمن کان ۽ افغانستان کان اڳ ۾ آهي يعني 156 ملڪن ۾ پاڪستان جو 153 نمبر آهي. نه صرف ايترو بلڪه ڏکڻ ايشيائي ملڪ ۾ پاڪستان هاڻ ان حوالي سان صرف افغانستان کان اڳتي آهي. معنيٰ پاڪستان ڏهن ملڪن جي صفت ۾ نائين نمبر تي آهي ۽ ڏهين نمبر تي افغانستان آهي. وڏي ڳالهه اها آهي ته صنفي اڻبرابري جي حوالي سان جتي ڪٿي جتي به اڃا صنفي برابري جا اگر اسان کي سائوٿ ايشيا ۾ نظر اچن ٿا پيا ته اهو ملڪ بنگلاديش آهي. هندستان اسان کان اڳتي آهي. ٻيا ملڪ ايون ڀوٽان ۽ نيپال اسان کان اڳتي آهن بلڪه پاڪستان جي صورتحال ڏاڍي خراب آهي. بنيادي طور تي سبب ڪهڙا آهن جو پاڪستان جهڙي سماج ۾ اڻبرابري وڌندي پئي وڃي ۽ اسان دنيا ۾ هاڻ افغانستان سان اسان جو مقابلو پيو ٿئي. پروگرام جي هن حصي ۾ ان تي ڳالهائينداسون ۽ هن وقت اسان کي جوائن ڪيو آهي سماجي ۽ سياسي اڳواڻ محترمه محترمه باري صاحبه. محترمه باري صاحبه پروگرام ۾ خوش آمديد. شڪريه جي. اچھا باري صاحبه یہ بتائیے کہ یہ رپورٹ آپ نے پڑھی ہوگی ہم کہاں کھڑے ہیں اور بنیادی سبب کیا ہے کیا یہاں پہ سماج ہم نے ایسا بنایا ہے کہ اب عورتوں کے حوالے سے جو کچھ ہو رہا ہے یا پھر ریاستی پالیسی ہے یا پھر پدر شاہی کی جڑیں یہاں اتنی مضبوط ہیں کہ ہم ہمارا جو مقابلہ اب افغانستان اور عراق اور یمن سے ہو رہا ہے۔ دیکھیں عورتوں کا جو کسی بھی سماج کے اندر مقام ہے وہ اس سماج کی جو ایک اوور آل اس کی سوشو اکنامک ڈیولپمنٹ کے ساتھ جڑا ہوا سوال ہوتا ہے۔ جو ملک جو ہے ترقی کے حوالے سے جہاں کھڑا ہوتا ہے کسی حد تک عورتوں کے جو مقام ہے وہ بھی اس کے ساتھ ساتھ ترقی کرتا ہے۔ ایک تو یہ کہ جنرلی کیونکہ پاکستان کی جو اکانومی ہے، پاکستان کی معیشت، پاکستان کا جو سماج ہے، اس میں ہم یہ دیکھ رہے ہیں کہ ترقی کے حوالے سے، سماجی معاشی ترقی کے حوالے سے پاکستان جو ہے وہ دن بدن جو ہے پیچھے کی طرف جا رہا ہے، اور اسی تناظر کے اندر ہم یہ دیکھتے ہیں کہ جو صنفی تضاد ہے وہ بھی سماج کے اندر بڑھ رہا ہے۔ جس طرح پاکستان کے سماج کے اندر طبقاتی تضاد بڑھ رہا ہے، قومیتوں کی بنیاد پہ تضادات جو ہیں وہ بڑھ رہے ہیں، اور جو تفریق ہے، جو انیکوالٹیز ہیں، وہ کیونکہ ان کے اندر اضافہ ہو رہا ہے تو جو صنفی تفریق ہے، جو صنفی نابرابریاں ہیں، تو اس کے اندر بھی جو ہے ظاہر ہے کہ اس کے اندر بھی گراوٹ آئے گی۔ تو ظاہر ہے کہ عورتوں کا جو سٹیٹس ہے وہ کسی بھی ملک کی اوور آل سوشو اکنامک ڈیولپمنٹ جو ہوتی ہے اس کے ساتھ جڑا ہوتا ہے، وہی اس کو آگے لے کے جاتا ہے۔ تو کیونکہ پورا سماج جو ہے وہ تنزلی کا شکار ہے، تو یہی وجہ ہے کہ جو خواتین ہیں، جو صنفی نابرابری ہے، اس میں بھی ہم یہ دیکھ رہے ہیں کہ دن بدن اضافہ ہو رہا ہے، اور جس طرح سماج کے اندر تشدد بڑھ رہا ہے، اسی طرح صنفی تشدد بھی ہم دیکھتے ہیں، اس کے ساتھ صنفی تشدد میں بھی دن بدن اضافہ ہو رہا ہے۔ تو فرزانہ باری صاحبہ، بنیادی طور پہ رکاوٹ کیا ہے؟ آپ کو کیا لگتا ہے؟ ہم نے دیکھا ہے کہ پالیسیز تو بنتی ہیں، ہمارے پاس قانون قوانین بھی بن رہے ہیں، پھر بنیادی طور پہ رکاوٹ کہاں ہے؟ देखिए, क्योंकि हमारा समाज बहुत पीछे रह गया है और पाकिस्तान के अंदर भी जो पिदरशाही है, उसकी नेचर आप देखें कि वो बहुत ही जागीरदाराना, जो एक जो आप कहेंगे बड़ी फ्यूडल, बड़ी ट्राइबल नेचर की जो पैट्रियार्की है, जिसके अंदर औरत की ज़ात, उसकी ज़िंदगी के ऊपर जो कंट्रोल है, उसको वो उसकी गिरफ्त बहुत मज़बूत है पाकिस्तान के समाज में। और क्योंकि ओवरऑल माशरे के अंदर एहसास बेगानगी बढ़ रहा है और मर्द जो है वो डिसएम्पावर्ड फ़ील करता है, तो साइकोलॉजिकली वो फिर औरत को ज़्यादा कंट्रोल करके नफ्सियाती तौर पे वो अपनी सेल्फ असर्शन चाहता है। तो ये वजह है कि जिसकी वजह से हम ये देख रहे हैं कि दिन ब दिन जो है वो सिनफ़ी तशद्दुद जो है उसमें इज़ाफ़ा हो रहा है। तो जो नेचर ऑफ पैट्रियार्की है, जो वो कि पूरी दुनिया में आप देखें पिदरशाही समाज है, कहीं भी मुकम्मल तौर पे औरत और मर्द के रिश्ते में बराबरी नहीं है। लेकिन हमारा समाज क्योंकि जिस तरह की क्योंकि इस एक फ्यूडल और एक कबायली और सरमायादारी की बदतरीन जो शक्ल जो है वो पाकिस्तानी समाज में है, तो यही वजह है कि यहाँ पे जो हम ये देखते हैं कि औरतों के ऊपर जिस किस्म के मज़ालिम होते हैं, उसकी नेचर भी जो है वो बहुत ट्राइबल, बहुत फ्यूडल, बहुत ज़्यादा जो है औरतों की ज़िंदगी पे जो है वो एक पेट्रियार्कल जो गिरफ्त जिसको कहना चाहिए, वो बहुत सख्त और मज़बूत है जी। फ़रज़ाना साहब, आप जो कह रही हैं कि क्योंकि पिदरशाही की जड़ें यहाँ मज़बूत हैं और वो जड़ें अब इतनी गहरी हो चुकी हैं कि ये इस हवाले से तमाम तर रिपोर्ट्स और फिर इसकी जो अक्कासी करती हैं, हल क्या है इस तमाम तर सूरत हाल का? और दूसरी बात ये जो हम देख रहे हैं कि काफ़ी सालों से, अब तो चंद सालों से औरत मार्च निकल रही है, मुख्तलिफ NGOs काम कर रही हैं, मुख्तलिफ सियासी पार्टियों ने पहली मरतबा हमें नज़र आ रहा है कि उन्होंने औरत सवाल को उठाया, अपने मैनिफेस्टो में रखा है। इसका कोई हल, ये कोई मददगार साबित होंगी इसमें? नहीं, देखें, ये तो ज़ाहिर है कि सिनफ़ी शऊर के हवाले से तो हमारे माशरे के अंदर ख़ास तौर पे नौजवान औरतें और क्योंकि औरतें पाकिस्तान में आप देखें कि मईशत के मैदान में, चाहे हमारा जो गैर रस्मी शोबा है, चाहे हमारा हमारी ज़रई मईशत है या शहरों के अंदर भी हमारा जो गैर रस्मी शोबा है या जो हमारा रस्मी शोबा है, उसके अंदर हम देख रहे हैं कि पाकिस्तानी औरतें जो है वो बहुत ज़्यादा मुतहर्रिक हैं। एक तो ज़ाहिर है गुर्बत की वजह से भी औरतों को घरों से निकलना पड़ा और दूसरी तरफ पाकिस्तानी औरतें जो हैं तालीम के मैदान में भी बहुत आगे जा रही हैं और उसके बाद वो ज़ाहिर है कि मुख्तलिफ शोबा ज़िंदगी में काम भी कर रही हैं। तो उसकी वजह से औरतों की जो तहरीक है वो पाकिस्तान में उस लिहाज से मजबूत हो रही है कि जो औरतें और ख़ास तौर पर जो नौजवान ख़वातीन हैं, वो अपनी राइट्स की डिमांड कर रही हैं। अगर वो काम पे जाती हैं तो वो कहती हैं कि हमें यहाँ पे जो है बराबर का मुआवजा मिलना चाहिए, इक्वल वर्क इक्वल वेज होनी चाहिए। वो काम की जगह पे जाती हैं तो वो ये कहती हैं कि हमें सेक्सुअल हरासमेंट जो है उससे आज़ादी मिलनी चाहिए, हमें एक सेफ एनवायरनमेंट मिलना चाहिए और ज़ाहिर है कि जो आप देखें नर्सेज हैं, हमारी लेडी हेल्थ वर्कर्स हैं, वो कहती हैं कि कब तक आप हमें कॉन्ट्रैक्ट पे रखेंगे, हमें जो है वो प्रॉपर जो हमारी मुलाजमत जो है उसको मुस्तकिल बुनियादों पे किया जाए। तो कहने का मकसद है कि पाकिस्तानी समाज बदल भी तो रहा है ना। तो आप फ़रज़ाना साहिबा, आप बहुत पुरुमीद हैं और ये उम्मीद ही जो है ये हमारे लिए अब तक तो बेहतर है कि इस तमाम तर सूरत हाल में भी आप पुरुमीद हैं कि समाज जिस हद तक सिनफ़ी अनबराबरी का शिकार है, पेदरशाही की जड़ें मजबूत हैं, दूसरी तरफ हम देख रहे हैं कि औरत शऊर भी उसमें उजागर हो रहा है और औरत की तहरीक पहले से मजबूत भी हो रही है। बहुत शुक्रिया फ़रज़ाना बारी साहिबा हमें वक़्त देने के लिए। नाज़रीन, अवां फ़रज़ाना बारी साहिबा जो तफ़सीली जाइज़ो ॿुधो इन रिपोर्ट जे हवाले सां। प्रोग्राम हिते वक़्तु पंहिंजो पुॼाणी ते पहुचे थो। असद मुमताज़ ॾींदा इजाज़त।